गुरु जी के ऊपर आधारित बहुत ही प्यारा सा रचना हमारे संतोष जी लिखे। आहे कल जोरी भागता भक्त कल जोड़ के विनती करते हैं, अर्जी करते हैं। आहे कल जोड़ी भक्ता जना गुरु जी से यारा अर्जिया है करई गुरु से बिनतिया करई न है। गुरु जी हो चारू ओरिया हो लागई छै अन्हार रसे हो में हमको न रहबे करबई हो। गुरु जी हो चारू ओरिया हो लागई छै अन्हार रसे हो में हमको न रहबे करबई हो। माली जल्दी से लियो हमारो खबरी या हो गुरु नैया डगमग डोलई हो गुरु जी नैया डगमग डोलई न हो। गुरु जल्दी से लियो हमारो धारी या हो नैया नैया डगमग डोलई न हो। गुरु जी हो कियो नहीं खेबन रसे हो पार कोना के उतारबे करबई हो। गुरु जी हो कियो नहीं खेबन रसे हो कोना पार उतारबे करबई हो।
गुरु। बिहार में अब हमारे संतोष भाई लिखे जदि हम संतोष जी से आग्रह करबें कनी 1 सेकंड के लिए कनी तनी मंच बनाबियो। माँ सरस्वती अहाँ के हाथ में कलम में बड़ शक्ति देने इनकर लिखल बहुत गीत हम गावे जी सबटा गीत ही देवे। मन मतवाला यह जतिन हमारे भाई संतोष यादव जी 1 से 1 सोहर लिख के हमरा दिलखिन है। 1 से 1 हर विधा के गीत लिखे जतिन। बहुत बहुत आके धन्यवाद। मन मतवाला मन मतवाला ध्यान देवे श्रोता बंधु। मन मतवाला एको नहीं माँ नहीं हो बाबू सा एको नहीं माना बे करई न हो। मन मतवाला मन मतवाला मन मतवाला करे मनमा नी हो अनुशासन एको नहीं माना बे करई न हो। गुरु जी हो नहीं या हो या भागा दर दर फट कैसे हो लोलू खारी पानी हो। गुरु जी हो लागे से हो कोना पारू ताराबे करबई हो।
धरई हो गुरुजी मनमा में धीरज धरई न हो गुरुजी हो आशा भेलै लोभ लोभ मध मोह से हो मन मोर हरसित भेलै हो गुरुजी हो आशा भेलै लोभ लोभ मध मोह से हो मन मोर हरसित भैलै हो वाह वाह अंत में हमारे संतोष जी लिखे थे सोहर लिखैया संतोषिया दब से हो शंभू गाड़ी के सुनैबे करै हो भैया गाभी के सुनैबे करै न हो सोहर लिखैया संतोषिया दबा हो भैया शंभू गावी सुनाबै नहीं ललना रे गुरुजी के माही माया पार से सहर ना लगैबे करियौ हे ललना रे गुरुजी के मही माया पार से सहर ना लगैबे करियौ हे ललना रे गुरुजी के मही माया पार से सहर ना लगावल करियौ हे शरण लगैबे करियौ भैया शरण लगैबे करियौ बहिनी शरण लगैबे करियौ ये ललना रे गुरुजी के मही माया